विलेन हेगो अभी विचारवंत। मीने। यार, हेगो चालू अभी। घण आवडती ती राव मन। वस ओरोई मापर घणो प्रेम र। मार शिवाय रेती ती कोनी, मार शिवाय करमतो तो कोनी। एवढी ती आव की गण्या, ओवडी ती आव की गण्या। ताने वस ओर केरी सोबत पडतो तोही कोनी। हे, मार सोबत दनरोज बोलती। ए गचप, काय मत कर। खेतेन जाव तो क, गण्या, मन आंबा चावच। गण्या चढगो। कत? झाडे पर। गण्या, मन ई आंबा कोनी, ऊ आंबा चावच। गण्या डबल चढगो। कत? कत? दुसरी फांदी पर। कना गण्या गण्या केता गण्या कना चणार झाडे चढगो। गण्यान काई झाट पतो लागो कोनी। ए, बाटली दे एवढी, बस कर। मीने जरसेक जर काई कीधु नी, तो मीने गज गाल फुगान बेस जाव। कतरा पण काई पण करू पण बोल कोनी। ओन चॉकलेट दू, चॉकलेट लेल, बोल कोनी। काई भी करो, ओर मुंडे माईती एकच आवाज, म कोनी जो कट्टी। मीने म पछे मोर पंख दू, शाळा माईती छोरो जो कोनी खडू दू। म्हणजे तो छोटा आहे तो। एसटी सीट फाडन डस्टर बणान दू, ये डस्टर चकलेला पण बोल कोनी। पछ ओर दी दन घर सामुच जाऊ कोनी। पछ मीने दुसरे दन मार घर आव। मीनी मारो पहिलो प्रेम येतो। तांडे माईर वायाम फुल किंवा फुलेर पाकळी समजन ओन आग्रह करन न करन ओन गुंदी वाडो। उरी उराई गुंदी लोक ढाकन मेलच। मारो घणो प्रेम येतो गड्या मीने प। 33 कोटी देवे माईती ओरो नंबर कतरा जू मन मालम छे, वो देवेरो नंबर कतरा जो कोनी मन मालम छे। पण मार मीनेर माई जर कोई आय, तो म मार अतरा वाईट भी छे। मारो न मीनेरो घणो प्रेम छे। वरज वायाम ओन गुंदी वाडेर के कसो वाटे राव। मिनी कनाय आसच, कनाय रोच। मिनी म कनाई समजो कोनी। मनच मिनी समजी कोनी। बारक्यापणे मिनी मन येतडू बणाल, ऊ मार नवले रे जाव। हमारो बारक्या सो घर, हम बारीक बारीक नवले रे येतडू। म खरो खरो हाटेन जाऊ, मिनी खोटो खोटो मार वाट देख, लिंबेर पालो मेथीर भाजी करन लाऊ। खिचड़ेरी बाटी बणान ताणी मन मिने के खराव। बारक्यापणे धुड़ेरी बाटी खादे पण खरो धुड़ खादे कोनी है। आब हमार मोटो वेगो छ घर। वो म ओर याडी बाप आवगे, ओर मित्र मैत्रीण आवगी, तमार सरीक मादरचोद मित्र आवगे। मादरचोद। मिने मोटे गी राव न पूर्ण मार आयुष्य नोटबंदीन आयो छ। आपण झुराचा, फराचा, छोरी सारू मर मर कराचा, छोरीन काय ओर घंटा फरक पडेनी राव। वावडी पाणी भरेन गो तो मिने साम देखू छु तो मिने GST लागी जू भाव खावाच। आब अतरा वेगो ना आपणे हातेम रेगोच काय। तूच का केळा? हो, मिठोच।